प्रतिवाद करत ही और उटा हमी के बैंक में करत। आगे के युग से उटा चल नहीं रहे, बैंक में दारमा बाना सिगला कोनो चल रहे, 12 साल कोनो चल नहीं रहे। এখন के इटा की करे चलत है? मैं उटा आगे के न्यूज में भी बोल रहा, এখন भी बोलत हूँ मैं, कारण की के चलत है? आगे 1835 सन से हो सके टाका पैसा कमतिए देत रे বা কমতিয়ে দেত রে, হলো উইগলা নি রহত রে না, लेकिन এখন কি করে চলत है बतावा? কেউ बताই পারবা নি? পারবা না? এটা কা করে খাতে নিজ? এটা যদি বা হিয়া এইগন চলত অবস্থা চলত, সাহেব যদি বা বলেক লাগি না ওটা কি করে চলত হে, ওটা আমি কি জানেক লাগি আর জানতি আমি। এখন যদি বা এখন ব্যাংক মে দারমা দে, এখন আমি কামিয়া কামিয়া ভাই কাজিয়া লাইতাছি হিয়া। এটা এখন এটা হয় সাকে দারমাটা জেনে তেনে পারে হয়েছে, যদি বা বানাস আদমি के माथा, আমি के आदिवासी के माथा गरम रहेला। এটা যদি বা এটা আমি के ঠেলা ঠেলা টুকুন হয়, ওইটা কাটা মারা হয়। এটা আমি के আগে সে আমি के 50% চলে, এখন আমি के 20% লাগি, 20% लगी। এটা আমি के আর टेबुल में लगी, এটা প্রসাদ बात लगे, আমি के टेबुल में दारमाटा लगी है, बनासटा टेबुल में लगी और আমি के डॉक्टर लगी। कोनो हिया नहीं जान बात हिया की हा होते, की होते की नहीं। मेडिकल में डॉक्टर ना खे, दवाई ना खे, नकली दवाई देते है, आदमी माथा गिरत है तो गाड़ी ना खे, साइकिल पे ठेल के लेवे होते। এটা অবস্থা बताओ। আর आदमी যদি বেমার होते হয় থাকে, मेडिकल में दवाई का दवाई बीरो कोनो ना खे, तो आदमी गिला हुआ घर जाके रहतेन, घरे आराम करे, उ सब के नोटिस देते आ 20 हगवा होते, फीस होते, उदा लिखल गिला कहाँ होते, लिखल कागज पत्र कहाँ लगी, उटा हम कहाँ गेलो, उटा हम के कागज पत्र लगी। और बछर में मीटिंग होइला, हम के जानो नहीं देला, मैं की के देखो जानो नहीं देला बतावा। ওটা আপনার লাইতে বলে ভাত খাই কে নিয়ে হানগা ওই চুপচাপ গিয়ে রতা বলা। তো এই মানতে হলে এখন তাহলে রিজাল্ট দেই নাকে, রিজাল্ট দেই নাকে, এখন তাহলে আমি কে রিজাল্ট দেই নাকে, রিজাল্ট দেই খাতির আমি কে একদিন কে টাইম আছে। যদি বা আমি কে রিজাল্টটা নি দেহে, যদি বা হুয়া 50%, 20%, 50%, 25% এগুলা বলি হলে আমি একেবারে বাগান বন্ধ করে দেবো। এটা हमनी के रात बाबू भैया के भी हमनी के भालो लगे, हमनी के पता के ना, हमनी के कमती पता देले। পাতা এক লাগিব, পাতা লাগিব, যিয়ে হোক আমাক পাতা লাগিব। এনেকা গৈ থাকে বাগানত সাহেব কেইটা, বাবু কেইটা এনেকা গৈ থাকে, আমি ক'ৰ পৰা পাত লৈ আহিম কচোন? বাগানত পাত নাই। আৰু দৱাই যেনেকা মাৰে সেইটো অলপ অলপ মাৰে, ওপৰ ওপৰ মাৰে, কোনোবাই কোন জেগাত পাত হয়, কোন জেগাত পাত নাই, এনেকা হয়। साहेब तो এতিয়া गए से साहेब अभी अभी हमको 2 दिन के टाइम चाहिए बा 1 दिन के टाइम चाहिए। अभी के हमने अभी बोला है हमको अभी चाहिए, अभी बोला नहीं, अभी बोल रहा था ऑफिस बंद है, ऑफिस ही बंद है ना, फोन तो बंद नहीं है ना उसका। बोल रहा है तो फोन अभी रिसीव नहीं कर रहे, हमको शाम तक ले चाहिए। और यूनियन सेक्रेटरी अभी बोल रहे थे नहीं हमको रिजल्ट हमको देना, उस तो खाली बोले ना नहीं हमके ईटा काटे को है, उटा काटे के, लेकिन बागान के अवस्था की चलो उटा के वो देख नहीं जाए ना, कोनो सेक्रेटरी प्रेसिडेंट देख नहीं जाए ना।